प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कइसे हो आप मन? मैं आशा करत हों आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, बिहाव काली रहिस हे, मतलब काली भांवर रहिस हे, अउ आज बिहाव के दूसरा दिन हरे चौथिया। तो आज अभी ना सब कोई लकर लकर करत हे चौथिया जाए बर। तो चलो चौथिया जाबो, दीदी के ससुराल ला दिखाबो अउ चौथिया के नेंग ला दिखाहूँ। आप मन चौथिया जात हो कि नहीं, तेला कमेंट करके बताहू मोला। चलो, देखो सबके ब्लॉगिंग चालू हो गए हे एक करा, अउ गाड़ी भी आ गए। चल थोड़ा देर में निकलबो अभी हमन ह। चलो, जय कर दे, जय। जय करो, जय। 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 पा, एकरा सब कोई बैठे संगवारी। हाथ कतका गंदा है, देखे? हाँ, दे दे, एक ठन ले ले। ये थोड़ा के इंतजार के बाद ही नाश्ता आ गए, तब आ गए तो फटाफट खा लेथन। संगवारी हो, देखो हमर छवि पूजा करे। जय। बेबी ऐसे घंटी ल देखावत हे। संगवारी हो, घर के बाद सीधा चौथिया आए के बाद वीडियो बनाए हों, काबर के हमन वही के वही रायपुर से गुढ़ियारी आए हन चौथिया, तो सीधा वही के वीडियो बनाए हों, गाड़ी में वीडियो नहीं बनाए हों। तो अभी नाश्ता आ गए हे, ये दे सब कुछ होकत हे। संगवारी हो, समधिन भेंट होथे करा परघाय बर आहे। नाश्ता वास्ता करे के बाद अभी चौथिया परघाय बर आहे। अउ देखो एकरा समधिन भेंट होवत हे, मस्त एक दूसर ला भेंट करत हे। अब चलो जाथन दूल्हा के घर में, घर ला देखथन अउ आगे के नेंग जोग टिकावन विकावन बचे होही तेला देखाहूँ। तो इही हरे ओकर ससुराल, चलो अंदर जाथन अभी। संगवारी हो, आ गए हम यहाँ ससुराल में दीदी के, अउ सब कोई एकरा बैठे हे। टिकावन उसल गे, फसकराक बैठ गए हे जाग पहली ले। टिकावन में बैठे हे भाई, अउ बड़ी संगवारी बड़ा पूरी पोरसा गे, खाना खाए के बेरा हो गए, हुंचो खाना वाना खाए बर बैठे सब कोई। मैं थोड़ा सा पिछवा गे रहे हूँ, अभी खात हों, एमन पहली खा रहे हैं। तो चौथिया में सब कोई एरिया थी घर ला घूमत हे, मैं एकदम थक लाग गया, मैं ला नहीं ज्यादा घूम सकों। घर जाबो थोड़ा देर बाद, तान मिलथन आप मन ला घर में। हमन ना चौथिया से घर आत रहेन त संगवारी देखो रायपुर नाइट व्यू कितना मस्त लगत रहिस हे। हमर नयापारा में भी ऐसे सुंदर डेकोरेशन हो गए मस्त, राजिम मेला में एक नंबर। बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कइसे हो आप मन? मैं आशा करत हों आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, देखे हो काली हमन गे रहेन चौथिया अउ आज बिहाव झर गे हे अउ अभी सब कोई घर जात हे, सब कोई अपन अपन बैग ला जोरत जंगारत हे अउ हमन भी घर जाबो। तो चलो आप मन ला मिलथन, मतलब अभी रास्ता में बहुत बार मिलबो, तो जाए से पहले सब कोई मिला देथों, सब का का करत तेला दिखाथों। चलो। ए दे, ए दे, ए दे। सीधा। ओए, कैसन चमकत हस? आज ना सुबह सुबह, आज सुबह सुबह सब बड़का लक्ष्मी माता दर्शन। ये। अब आधा बैग में चल दे भाई। दिन तो संडे हरे। पता नहीं अभी मन का नहा रहे खाही शायद। ये देखो सब्जी बनत हे करा। अउ एती चाय बना दीदी हे। ओए तिरसा, मिर्चा खाथस? मिर्चा संगवारी हो, नवा भौजी करा चाय गरम करत। भाभी का कथे, एक झन ना सुमन साहू की कमेंट कर रहिस हे, मोर सहेली तो नवा भाभी हे अइसे कहिके। भाभी शर्मात हे। सुमन साहू जानथस? वही कमेंट कर रहिस हे तो नवा भाभी मोर सहेली हे। एमन दूधी ठन पीथे दादा यहाँ के। हम नहीं दूधी ठन पीथन, सब वइसने कहाथे बे। रानी त अच्छा पी डरथे चाय ला। संगवारी हो, मोला चाय उतना पसंद नहीं हे, तभो ले पी लेथों। तो संगवारी, हमन सुबह ले नहा धो के रेडी हो गए रहेन घर जाए बर। तो जाए से पहली खाना मतलब नहीं बने रहिस हे, तो जाए से पहली नवा भौजी के हाथ से चाय पी लेथन करके चाय बनवा के चाय पियथन एकरा। संगवारी हो, चाय पियथन अभी। एक मामी बैठे हे, वो यहाँ से आके, वो आशा दीदी भी हवे, है ना, गोठ बात चलत हवे। नहीं मांगो मैं, हाँ, मोर बिलासपुर दू ठन चाय पिए थे। हाँ, दू कप, दू कप। दू कप चाय। और नवा बहू चाय बांटत हे। ये दे नवा दीदी बहू चाय बांटत हे। संगवारी हो, शादी बिहाव घर में जाए, बिदा, बिदा। बिदा मिलत हे, बिदा। बिदा मिलथे, टिकावन ला रहिथे तेकर मन बने। ये दे, बता जाओ वैसने, ये दे, देह कैसने। हाँ, हो गया। दे, लाडो आज कितने बजे उठी है? सबसे पहले उठ गई है लाडो, 5-6 बजे के। खाथस लाडो, खाऊ? माँ, माँ के चिल्लात रहिस उठ के। ना बाबू, 5 बजे के उठ गए हस तें हा, अउ मम्मी एकर 9 बजे उठिस हे। छवि, हाँ, छवि। हमर घर सब कोई कइसे वीडियो बनाथे कहत होबे ना तें हा, है ना? सबके सब खाली वीडियोज बनाथे कहत होबे ना? कइसे जी सोना, हाय कर दे, टाटा कर दे। ये हाय बाय। संगवारी हो, ये मैंने भात नहीं खवा, लेकिन सफर करना है तो एनर्जी चाहिए रहिथे। तो खा लेथन, देखो खाना। सुबह सुबह खाना खाए के इच्छा नहीं है। तो वो ब्लॉगिंग करत हे, जल्दी से खा पी लेता हूँ। अंदर जाबो, नया पारा हमर इंतजार करत हे, राजी मेला करत, मेला नहीं है। आजा। बिदा इदा लेथे संगवारी हो। धर ना। संगवारी हो, जाए के बेरा मुंह मीठा, टेस्टी टेस्टी रसगुल्ला, एक नंबर। ये हादत गा पाग दू ठन झेल दिस या। ते कैसन खाथस या? ए मन मन में का का बड़बड़ावत हे। अपन पति ल सुरता करत हे, दिसने। ए, मैं, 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 मैं। ए देखो संगवारी रायपुर के। बाय, बाय, बाय। ली। मैं, मैं। मैं, मैं। मैं, मैं। ए पुचकी, ए दे, ये हाथ दे, नाक ला, श, श करत। आगे मत। कैसे करथे? श, ए दे। ये दे। जिबराथे हे बकरी। अब छवि देख के खुश हो जाथे। छवि है, छवि। क्या करता है बेटा? कैसे करता है? कैसे करता है? कैसे करता है? कैसे करता है? बाय कर दिया, बाय कर, चलो। बाय बोल दो, बाय। अच्छा, बाय। ये संगवारी हो, देरी होवत हे, चलो हंस ले बैठथन। संगवारी हो, तो हमारा इतना सारा इतना सारा लगेज हे, मनखे ज्यादा लगेज हे, ज्यादा लगेज हो गए, सब झन के एक ठन, एक ठन बैग झोला मन बढ़ गए संगवारी हो, का करबे? एकरे ऊपर रख, कहीं नहीं हो। ये दादा रे, अरे दादा, आगे संगवारी हो, एकरा लस्सी बनाथे, नवा नवा लस्सी दुकान खोले बहिनी ह, तो एकरा रानी दीदी पीही अभी। तो हमर रायपुर से राजिम आ चुके हन, अउ राजिम आते ही ना बहुत थक गे रिहिस रानी दीदी, तो वो यहाँ पे लस्सी पियत हे। नवा नवा लस्सी के दुकान खुले रहिस हे बे, बहिनी नया नया दुकान खोले हे, तो जरूर आओ एकर दुकान में, बहुत टेस्टी लस्सी बनाथे। मैं नहीं पियों, मतलब रानी दीदी बोलिस हे कि बहुत टेस्टी लगिस हे, मैं नहीं पियों लस्सी। पहुंच गए संगवारी हो हमर गांव, रानी दीदी मन ओकर रुक गए जूस वूस पिए बर, और चलो घर के आगे। हमन पूछे हन या हीरक नाती हैं कैसे? हाँ, चल ना रे, हमन गाँव लाए, पाँव नहीं परस ये परमिला। चल। चल ना घर में परू। चल रे, चल। हाँ। मामी के नहीं परे। मामी थोड़ी ना मैं, हाँ। मैं तो मौसी हूँ। मानसी। ए मानसी, चल जाए कर, चल, चला तो जाए कर, चल ना या, चल। चल, खुशी रह बेटी, खुशी रह या, खुशी रह। कहाँ गे रहे? ए दे गाँव गे रहे हूँ। ओ दिन गे रहे। खौला हा तू हमन बर। दुहूँ अभी, ओ वाला बैग ले धरे हे, खाली कर तन दुहूँ है। हाँ, लात हे बे। हमन ने किसे का देन? आ ना, का होगे? माँ, तुमन ला नहीं आथे कि का देन माँ? आ ना ता। माँ सगा आथे। ये हाय, ये दादा। अब का कहा थे? वो अच्छा सरप्राइज देता है तू ना। आजा बेटू, आजा, आजा। सरप्राइज बता नहीं हमारा। सरप्राइज। दादा, का कहा थे? ए, का कहते ना? तो संगवारी, एकरा हमन घर आ गेन राजिम, अउ आते ही ना मैं माँ ल बोल देंव कि रानी दीदी मन नहीं आथे अइसे कहिके, त ओमन थोड़ा लेट से आइसे, तो माँ सही मान गे रिहिसे। फिर जब ओमन ला आत देखिस ना, तो छवि ला देख के फुल खुश होगे, मजा आगे। तो एकर मन के गोठ बात चलत हे, त आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कइसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के संग, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।